सकत हा, कुछ गिफ्ट भेंट दे भैया। पहली बार कोई सब्सक्राइबर मोला गिफ्ट भेंट दे हे। मैं यूट्यूबर मन के बहुत वीडियो देखथों, तो मोला भी ऐसे मिलथे, लेकिन मोर आँख में आंसू आ गे। तो संगवारी हो, अभी मैं जो भाई गिफ्ट दिसे, तेला अनबॉक्सिंग करे हूँ, आप मन ला भी बताना मोर फर्ज हे। तो संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हैं काम करे बर, जहां पर करत रहे, देख सकत हा, ते मोहल्ला हवे महल पारा। तो संगवारी हो, वहां से भी फिर से यहाँ पर आ गए हूँ, पहले दिन यहाँ काम करत रहे। तो यहाँ मैं टंगड़ी बनात हन लेग पीस। और अभी खाना पीना लेकिन नहीं। आज जैसे ना कब्भू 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 गर्रा धुका उसने नहीं करे थे, इसने आज पहली बार गर्रा करा थे। मोर फैका दे दे दरवाजा गर्रा में। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ संगवारी। संगवारी हो, अभी 8 बज चुके हैं और सुबह से मैं उठे रहे, ओतका मोबाइल ही देखत रहे, कुछ कुछ काम करत रहे मोबाइल में। और मोर खाना पीना भी कंप्लीट हो चुके हैं और रोशनी शायद रे खा रहे कि नहीं खाए? हाँ, खाना खा डारे। खाना वो भी खा डारे हे, ठीक है। तो अब जस्ट मैं निकलने वाले रहे काम में, आप ला पता हो, डेली आप मोर ब्लॉग में देखा था, मैं काम करे जात हूँ सरायपाली। तो जस्ट निकलने वाला रहे कि बहुत दूर से मोर सब्सक्राइबर भाई मिल गए और मोर घर तक भी आ गए। बहुत मोला अच्छा लगथे कि कोई सब्सक्राइबर भी मोर घर ला मिले आथे। तो भाई ला पूछथन नाम गाँव, कहाँ से आए, कैसे तेला। तो यहाँ पर देख सकत है भाई, तो कहाँ से आए हो आप मन? तो मैं हर आए हूँ पलसापाली से, जो कि भोरपुर के साइड में गांव हवे। और मोर नाम है संदीप। और मैं हर भैया के वीडियो ला मतलब 6 महीना तक से स्टार्ट कर रहे पहले से देखा था। पहले से, हाँ। और बहुत अच्छा लगिस भैया से मिल के। हाँ। और जैसे वीडियो में सेम दिखते हैं वैसे रियल में भी, मतलब मैं विश्वास नहीं करत रहे कि आदमी मन विश्वास नहीं करे कि एटीट्यूड आगे है, वो आगे है करते। बाकी आप मन तो एकदम भैया सामने में मिले हो, हाँ। तो कुछ बता दो थोड़ा। तो ऐसे ही भैया के वीडियो ला अच्छा से फुल देखो, फुल सपोर्ट करो और भैया धीरे धीरे मतलब आगे बढ़ही, काबर कि हमर हिसाब से ही मन मतलब आगे बढ़ही। हाँ, हाँ, काबर कि हमन जब तक सपोर्ट नहीं करबो, काबर कि कोई यूट्यूबर ला ना सपोर्ट के बहुत जरूरत होथे। तो संगवारी हो, मैं एक बात बोलना चाहत हूँ कि आप मन भैया के वीडियो ला कंटिन्यू देखो, शेयर करो, लाइक करो और सब्सक्राइब करो। तो दोस्तों, ऐसे ही बढ़िया से मस्त वीडियो ला देखत रहो। तो नमस्ते। अब एल्बम देखे ना मोर? एल्बम ला मतलब भैया कि काम वाम होथे तो। सोन के हाँ, वही ला देखे भैया। हाँ, वही ला बोला था। हाँ। बहुत अच्छा लगिस भाई आप मन ला मिल के। तो दोस्तों, मैं तो मतलब उतना बोलन तो नहीं जानो, लेकिन उतना कहना चाहता हूँ कि भैया ला सपोर्ट करो आप। हाँ, ठीक है भाई, धन्यवाद आप मन आए दिल से। मोला बहुत अच्छा लगथे कोई भी मोर घर ला मिले आथे। हाँ। तो चलो, एदे रोशनी मोर बर खाना पीना एदे जोरत हे, बुता जाए बर। तो चलो भाई, तो अब बैठे मोर बातचीत करही एक आध 10 मिनट, तहन जाही भैया। तो भाई से मैं बातचीत करथा। तो भाई कुछ सरप्राइज देथे, मोला पता नहीं रहिसे, पहले से बताया नहीं रहिसे। तो भाई देख सकत हा, कुछ गिफ्ट भेंट दे भैया। पहली बार कोई सब्सक्राइबर मोला गिफ्ट भेंट दे हे। मैं यूट्यूबर मन के बहुत वीडियो देखथों, तो मोला भी ऐसे मिलथे, लेकिन मोर आँख में आंसू आ गे। मोला बहुत वो लगिस। ये तुम्हारे सब मेहनत के होही भैया। मैं भावुक हो गए संगवारी हो कि पहली बार मोला कोई गिफ्ट दे, मोला अपेक्षा नहीं रहिस कइसे होही कहिके, तो होइस हे। अब ज्यादा नहीं गोठिया सको। धन्यवाद आप मन ला भी, आप मन अतका मोला सपोर्ट करथा भाई, ओतके धुर लाइस मोला गिफ्ट दिस, ओकर लिए आप मन ला तहे दिल से शुक्रिया। आप मन जो पहली मोर सब्सक्राइबर है, जो आप मन मोला गिफ्ट दे हो, ठीक है। यूट्यूबर मन ला बहुत मिलथे, अउ मोला देख देख के भी मैं बहुत सोचथा कि काश मोरो ऐसे दिन आते जगह, लेकिन फाइनली मोर मेहनत के रंग लात हे, धीरे धीरे सपोर्ट आप मन करत हा, आप मन ला तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। तो संगवारी हो, अभी मैं जो भाई गिफ्ट दिसे तेला अनबॉक्सिंग करे हूँ, आप मन ला भी बताना मोर फर्ज है कि मोर आगे में का जिंदगी में होथे तेला। प्यारा सा गिफ्ट गणपति बप्पा देख सकत हा, मोला भगवान के गिफ्ट पहले से मिल गई, मतलब मैं जरूर आगे बढ़ूँ। अतका मोला विश्वास हो गया अब कि जरूर मैं आगे बढ़ूँ, जरूर बढ़ के दिखाऊँ, आप मन ही सपोर्ट करहू मोला। तो भाई देख सकत हा, प्यारा सा गिफ्ट, बहुत सुंदर, बहुत अच्छा लगिस। पहले गिफ्ट मोला भगवान मिले, भगवान की मूर्ति, ठीक है, गणपति बप्पा जो विघ्न हरथे, दुख हरथे, सब कुछ करथे गणपति बप्पा, तो जरूर आगे बढ़े मोला दिल से। तो संगवारी हो, अब भाई जात हे विदा लेके, ठीक है भाई? हाँ। अच्छा लगिस ना? हाँ, बहुत अच्छा लगिस। अब माहौल भी दिल से बहुत अच्छा लगिस, ठीक है। तो चलो मिलथन फिर से, कभू समय मिलही जाबो आप मन घर। हाँ। नंबर तो रख ले हो, ठीक है? हाँ, हाँ। तो चलो संगवारी हो, मैं भी अब धरथा मोर टिफिन सिफिन जोड़था और चलथों। ओ मेरे पीछे जी, ओ मेरे आगे जी, जी। तो संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हैं काम करे बर, जहाँ पर करत रहे, देख सकत हा। तो ये मोहल्ला हवे महल पारा। काफ़ी लोग मन जानत हो, जो मोला देखथो, बोलथो कि हमेशा महल पारा के वीडियो बनाओ के। देख सकत हे गली है, ये वाला भी कुछ इस प्रकार से गली है महल पारा के। ठीक है, महल पारा बहुत बड़ा है, साइड वो साइड भी है शायद। तो ये जगह आए थे, थोकन काम बुता चलत है, जेकर मिस्त्री मन के तहन मोरो काम लगही। तो संगवारी हो, देख सकत है कुछ इस प्रकार से काम चलत है, देख सकत है काला कलर, और यहाँ पर देख सकत है कुछ इस प्रकार से जॉइन जॉइन में भरत हूँ मैं। तभी जतका दिखत है सब में भरना है, इस काम करना है। ये देख सकत है ऐसे ऐसे भरना है। तो अभी के समय संगवारी हो 12 बज चुके हैं और यहाँ काम कंप्लीट हो चुके हैं। कल के बोले रहे कि थोड़ा बचे ही, ठीक है, तो सारा काम कंप्लीट हो चुके हैं। तो यहाँ पर मैं खाना वाना निकाल डारे हूँ, देख सकत हूँ। तो अब दूसरा जगह जाना पड़ही, वही ला फोन लगा हाँ, पर अलग साइड है, तो वहाँ चलूँ। तो चलो पहले नाश्ता करता हूँ। तो आपको संगवारी हो, अभी मैं वहाँ से काम करके निकल चुके हूँ। उतना टाइम खाना पीना करें और सुरतात रहे 2 बजे ला, आधा एक घंटा सुरताए हूँ, ठीक है। तो अब दूसरा साइड में जात हूँ, भाई ला फोन लगाए रहे हूँ, तो मैं चलता हूँ अब। देख सकत हा सरायपाली सिटी। तो संगवारी हो, वहाँ से भी फिर से यहाँ पर आ गए हूँ। पहले दिन यहाँ काम करत रहे हूँ, तो यहाँ पर आ गए हैं, यहाँ काम ला करबो। तो चलो आगे आप मन ला दिखाता हूँ मैं। संगवारी हो, 4 बज के काफ़ी समय से लगे। संगवारी हो, अभी करीबन 5:30 हो चुके हैं, काफ़ी समय हो गए, लेकिन ज़्यादा वीडियो आप मन ला नहीं बताए कि थोड़ा सी क्लिप बताए का काम में लगे रहे, तो कन हार्ड काम रहिस आज के है, ठीक है। तो ये देख सकत है, यहाँ पर करत रहे हो, नीचे के तोड़त रहे हो दीवार ला। तो चलो अब फिलहाल मैं चलता हूँ घर। मोर शुरू हो जातिस मया के कहानी जी। तो संगवारी हो, फिलहाल मैं नायकपारा पहुंच गया हूँ। यहाँ पर भाचा खुर्द है नाम से, तो यहाँ मैं टंगड़ी बनाथन, लेग पीस। वहाँ पर देख सकत, वो देख सकत, यहाँ पर लेग पीस है। तो फिर रेडी होही, तहन धरबो और चलबो और घर में भोजन के समय खाबो। संगवारी हो, घर पहुँच गए संगवारी हो फाइनली। और रोशनी ये का करत हे? मोरा भात रांधी का भूख लगथे हमेशा मोला। हाँ, दार चूर गे हे। लेकिन आज मैं टंगड़ी जुगाड़ करे हूँ, आज मजा ही आ। संगवारी हो, अभी के राउंड 8 बज चुके हैं और बहुत ज्यादा हवा धुका, बहुत ज्यादा आत। सब तरफ गरर गरर बाजत हे हवा धुका। अउ ना, माने बारिश होही, एकदम ज्यादा बारिश होही, कुछ लागत हे मोला, जरूर बारिश होही। और अभी खाना पीना लेकिन आज जैसे ना कब्भू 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 गर्रा धुका उसने नहीं करे थे, इसने आज पहली बार के गर्रा करत हे। हमन के झिल्ली छाए हन, पन्नी छाए हन, ते हे ऊपर के है ना पैरा लटके हन, ते सब पैरा उड़िहा आगे हे, लकड़ी उड़िहा आगे हे, बस पल्ली छाए हन ते बाचे हे भाई। अब उहू पल्ली चिराती आगे हे पानी गर्रा में। क्या करबो, हमर घर इसने हालत तो है। अब पानी चुही, पानी गिरही त हम सब अंगत चुही रद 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 रद। का करबो संगवारी, गरीब आदमी हन, छाए बुने पैसा कौड़ी नहीं है, तो कचुल कर नहीं सकत है। धीरे धीरे दिही भगवान ह, का कर सकत। भगवान नहीं, तुमन लान लान के देवा हमर घर बचाए बर। सपोर्ट करही त तो होही गा। ज्यादा से ज्यादा हमर वीडियो ला देखा, शेयर करा, कमेंट करा, लाइक करा, ताकि अच्छा से पेमेंट मोर जुड़े, ताकि हर चीज ला मैं मजबूत कर सका और बढ़िया लगे, आप मन ला भी बढ़िया लगे। तो ओकरे जैसे आज मोर भाई मन आए रहिस हे, सब्सक्राइबर भाई मन, आज आप मन देख के आए हा, हमर सब्सक्राइबर भाई मन आए रहिस हे, बहुत अच्छा लगिस मोला फील, मन भावुक होके मोर ना आंसू निकल गे रहिस आज कि कोई भाई मोला अतका प्यार करथे कि का दिल से लगाथे कि मोर आंसू गिर गे रहिस हे भगवान कसम। भगवान ओकर बहुत मदद कराए और ना अच्छा से हमन ला गिफ्ट दिसे, हमन सब्सक्राइबर आए रहिस हे, फर्स्ट गिफ्ट मिले हे मोला गणपति बप्पा मोरया। गणेश जी के मोर हर दुख ला विघ्न विनायक ह मोर दूर करही। काबा कोई भी पूजा होथे, गणपति बप्पा के पहली पूजा होथे, तो ओकरे बाद मोर भगवान ह स्वयं मोर घर आहे, मोर घर पधारे हे, तो मोर दुख ला शायद हरने वाला हे, ओकर भगवान मोर घर पधारे हे गणपति बप्पा। कैसे रोशनी? हाँ। तो भगवान भी मोर साथ देही अब धीरे धीरे, तो आगे बढ़बो हमन। आप मन भी साथ दो भाई, सब्सक्राइब करो चैनल वाला, ठीक है? ये देखो संगवारी, सुनाथे पानी गिरत हे। करा गिरत हे, पक्का करा। करा हे? हाँ। जा तो बता के अभी बाहर हूँ। सही। मोर फइका दे दे दरवाजा गर्रा में। तो संगवारी हो, पानी गर्रा बहुत ज्यादा करत हे अउ गिरत भी। तो अभी के राउंड 9:30 हो चुके हे। अउ अतका टाइम ला काफी ज्यादा हवा धुका गर्रा करिस, पानी गिरिस। अउ खाना पीना खा के हमन घर भीतरी कान ला ना अइसे ठेसी मार के बस बैठे रहेन, ज्यादा कुछ कुछ करे नहीं। कैसे रोशनी? कामा ठेसी मार ये दे, जैसे करे हैं ना, ऐसे एक गर्रा धुका मत सुनाए, डर मत लागे, का डरात रहेन। जतका हमर, जतका पैरा मन ला उड़िया के लेगे छानी के। कैसे रोशनी? हाँ। अउ एक दाना बादर हे छोड़िस कि रोशनी फिर से खटिया ले दे बाहर में निकाल डारिस। फिर से, ये तो फिर हवा धुका चालू हो गया। अब कैसे करबो? ये दाई खटिया में नहीं भीतरा, तैच भीतराबे तैच। ठीक है, मैं नहीं भीतरा में। तो ठीक है संगवारी हो, अब वीडियो एंड करना पड़ही। बगल में इंस्टाग्राम के मोर आईडी है, जावा मोर आईडी ला फॉलो करो, इंस्टाग्राम ला, और फॉलो करो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए रोशनी।